रिकॉर्डिंग बाय प्रयाग डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो पाती। चोली के खोली जेकरा में दम बहुत चोली के खोली चोली के खोली चोली के खोली जेकरा में दम चोली के खोली आइल बानी नाच बंगाल से बाबू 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 हमारा के देखी के हो खाना बेकाबू बाबू बाबू आइल बानी नाच बंगाल से बाबू हमारा के देखी के हो खाना बेकाबू यादव जी आइले पांडे जी आइले यादव जी आइले पांडे जी आइले लागी जवानी के बोली जेकरा में दम बाऊ चोली के खोली जेकरा में दम बाऊ चोली के खोली चोली के खोली चोली के खोली जेकरा में दम बाऊ चोली के खोली चोली के खोली हमर जवानी के कहानी बाटे बेटर आज देखाइब हमें अपन थिएटर जल्दी दिखाओ हमर जवानी के कहानी बाटे बेटर आज दिखाइब हमें अपन थिएटर ए बाबू ऐसे न नमरी दिखाब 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 चोली के भीतर न हाथी लगाब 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 ए बाबू ऐसे न नमरी दिखाब चोली के भीतर न हाथी लगाब कितनो लुटैबा चीखे न पैबा कितनो लुटैबा चीखे न पैबा सुनलाए लपुआ के टोली जेकरा में दम बाऊ चोली के खोली जेकरा में दम बाऊ चोली के खोली चोली के खोली चोली के खोली जेकरा में दम बाऊ चोली के खोली चोली के खोली यादव लाठी से लहंगा उठावे पंडित जी राइफल के नौली दिखावे यादव लाठी से लहंगा उठावे पंडित जी राइफल के नौली दिखावे धोरी पर मारे तारी रेजर लाई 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 डोरी केने बा लगता होई यार चेष्टा में फाइट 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 ढोरी पर मारे लागे जर लाइट लगता होई यार चेष्टा में फाइट सुशील मंटू से प्रमोद संगे सुशील मंटू से प्रमोद संगे रंजन मो चलावे गोली जेकरा में दम बाऊ चोली के खोली जेकरा में दम बाऊ चोली के खोली आइल बानी नाच बंगाल से बाबू हमारा के देखी के हो खाना बेकाबू यादव जी आइले पांडे जी आइले यादव जी आइले पांडे जी आइले लागी जवानी के बोली जेकरा में दम बाऊ चोली के खोली जेकरा में दम बाऊ चोली के खोली।